नंदा एठी जुहार भगवान तोर मंगल करंतु तो कंधर अष्टकिला पूरे की प्राप्ति करंतु ओके बापा जी कौन आज तुम मन आज भारी खुशी बापा जी हाँ आज भलिया दिन रे मन खुशी रहिबनी कहीं कौन होइछि की बापा रे आज विश्वकर्मा पूजा एहे हां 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 बापा चारिटा पूजा सारी के आसु आज भलो मिली थिबो जे ए बापा सबु जिनिस मिली मन आज पूरा प्रेम हाँ लुगा मिली थिबो नोडिया मिली थबो कदली मिली थबो सबु जिनिस बापा मिली सहित मोटा अंकर दक्षिणा भी मिली थबो बापा डकिरा कथा को हां बहुत मोटारे मिली रे बापा घर को तो जीवा कथा वर्तमान तो राति ए वर्तमान कुआडे बाहरलो ए बापा ब्राह्मणिया लोक हाँ हाँ भारी लोभ किया कहू तो बापा ओ एति कसिना सारी देली हाँ हाँ हेले बापा मन एति नाही रे आओ बापा हाँ जागाटा आउ गोटा ठेरी नहीं नहीं वर्तमान कुआडे जीवो बोले तेरे मन खुशी आजा कुआडे जीबी सोई हाँ हाँ आजा सुन रे बापा कहलो कहलो जे मु जाउची पुरोहित रजा घरकू कंधरे बेद पहिता धरी ब्यागकू मु जाउची पुरोहित रजा घरकू पुरोहित रजा घरकू कंधरे बेद पहिता धरी ब्यागकू मु जाउची पुरोहित रजा घरकू ये बापारी ये अभिषेक को देखी भोज भात खाइबी ये अभिषेक को देखी भोज भात खाइबी ये खाई न पारी ले देवी बापा खाई न पारिले कहा को देवी या मो माई पकू मु जाउची पुरोहित रजा घरकू ककई ओ बापा नहीं तुम स्त्री की तुम्हें भारी भल पाउ तो एथर मु जानू छी आउ बापा जी नहीं जहा पाइब पुनी माई पे धरि के पळे आसीबो बापा गोटे बोली माई परे मोर अच्छा जे तंग ना कोन ए बापा तंग ना कोन ताको नाटा पुनी कोई बानी तुम्हें बापा तालो सुनिबु हां ये माई पह नाम हो गेली जाय न कर बुली मो भाजकू मु जाउची पुरोहित रजा घरकू
ବାପା ଏମିତି ଏକଲା ଏକଲା ଯିବ ନା ଆଉ କାହାକୁ ଡାକିବ ଲୋଭୀ ଲୋକ ତ ଏକଲା ଗଲେ ଆଣିବ ବୋଲି ଭାବିଛ ବାପା ରେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର ଏକଲାରେ ଭାରି ଲୋଭରେ ବାପା ନାଇଁ ମ ଏତେ ଗୁଡାଏ ବାଟ ଯିବି ବାଟରେ କଣ ହେଇଯିବ ବାପା ପିଲା କିଛି ଗାଧେଲେ ସମସ୍ତେ ମତେ ଉଦ୍ଧାର କରିବେ ରେ ବାପା ଆଚ୍ଛା କେତେ ପିଲା କେମିତି ତମର ବାପା କଣ ପଚାରିଲେ ନାଇଁ ନାଇଁ ପିଲା ପିଲି ଯୋଉ ପିଲା ପିଲାଙ୍କୁ ଡାକିନ ତ କେତେ ପିଲା କି ତମର ବାପା ମୋର କେତେ ପିଲା ସେଇ କଥା ତ ମୁଁ ପଚାରୁଛି ଆଉ ଇ ବାପା ସେ କଥା କହନା ବାପା ପିଲା କଥା କହିଲେ ମୋ ବ୍ରାହ୍ମଣ କୂଳକୁ ଲଜ୍ଜା ହେଇଯିବ ରେ ବାପା ସତ ନା କଣ ଏ ବାପା ୟା ପିଲା ହେଲେ ଡଜନ ଆଉ ନ ବାମନ ये पिला हेले डजन आउ न बामन ए बापा ये गेली थिला ये मो कर्म को मु जाउची पुरोहित कथा करको ए कोकेई आ पिलांगु डाकुनो एकेला एकेला गले तुमको कोन कोन भलो लागिबो ना कोन जे बापा डाकी देबी हां डाक चंचल पळै जिबि ताहले ए बापा ये चंडगिरी ए चंड प्रचंड ए बापा शीघ्र आइलु ए नंदा एठी जुहारे भगवान तोर मंगल करंतु तो कंधरे अष्टकिला पूरे की प्राप्ति करंतु उठ जा कोकेई एमते लोक नेला भय नहीं रे बापा जंतु जुंता पानी पवन ये सब छिड़ी की संभाली जीव रे बापा ये नंदा तमर बोधे मत डाकिया को जमार इच्छा नथले बापा रे मु तो तुमको कहि नथली मु चंड ज्ञान प्रचंड को कहिथली तमे लेंबू आसिल केमी बुझला कि मु त टिके मु सिंगी आइछि अच्छा बापा लेंबू मो पानी दिह भल अछि अच्छी माने अच्छी आउ 10-15 दिन पर खराब हबा अच्छा हो बापा जदि आसी चाउ विलंब करी पानी अच्छा से नाती गुरा को गोला कुआडे डाकिबा चाप अरे सुकुटा या सुकुटा मोटा ढंगला अरे सबे बोले तू करू तू कौन करू तबे देखु ना मु देखी देखी करूची मु आ देख ये नमस्कार कर भगवान तेरा मंगल करंतु तो बापा को जमीर नंगल पुरे के चाष करंतु बोला एडी कल्ली कौन माल सरस्वती या कंठरे विराजमान कर यार चेंचरा ना अजा एडी मु कल्ली हाउल ए जना
ସକାଳୁ ଶୋଉଥବୁ ସଞ୍ଜକୁ ଉଠୁଥବୁ ଜହ୍ନି ମଞ୍ଜି ପରି ଦାଉ ଦାଉ ହଉଥବୁ ଅଜା କଣ ଡାକିଲ ଟିକେ କହୁନା ଇଏ ଚଣ୍ଡରୀ ତାରେ କଥାଟା ହେଲା ଆଜି ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଅଭିଷେକ ହେଇଛି ବାପା ଭୋଜି ଭାତ ଦାନ ଦକ୍ଷିଣା ବାପା କେତେ ପ୍ରକାର ସବୁ ମିଳିବ ଆମେ ଚଞ୍ଚଳ ଯିବା ହାରି ଆଚ୍ଛା ଆଉ କିଏ ଯିବ ତାକୁ ଡାକିଦେବା ଆଉ ଯଦି କିଏ ଗଲା ନହେଲେ ନାଇଁ ଡାକିବା ଆସ ଦେଖି ଯିବା ହୋ ଭାଇନା ରାମ ହେବେ ରାଜା ଆସ ଦେଖି ଯିବା ହୋ ଭାଇନା ରାମ ହେବେ ରାଜା ये आनंद उत्सव बड़ होइब बड़ मजा आस देखि जिबा भाईना राम हेबे राजा हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल ये बापा लेंबू ये प्रति द्वारे पूर्ण कुंभ बसता गहल चहल पुणी ये गहल चहल पुणी ये बाजिब केते राजा आस देखि जिबा भाईना राम हेबे राजा हरि बोल ये राम जेबे हेबे राजा पालिबे सुखे प्रजा ये राम जेबे हेबे राजा पालिबे सुखे प्रजा ये अयोध्या पूरे उड़िब सुवर्णर ध्वजा आस देखि जिबा भाईना राम हेबे राजा हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल ये नाती बापा रे पाखा पाखी पहुंची जिबा एथर आउ विलंब करिबानी बापा रे खाइबा पीबा ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କଣ ଅଛି ଜାଣିଛୁ ନା କଣ ଅଛି कौन ଜାଣିନି कौन बा ଏହାର ତ ପେଟ ପୁରା ଶୁଖି ଗଲାଣି ଛୋଟିଆ ପିଲା ଖାଇବା ପାଇଁ ରେ ବାପା ଯାହା ବ୍ୟାକୁଳ ସଂସାର ଚାଟି ଦବ 3 दिन है किछि खाइनी नना किछि खाइ जहाँ तो होउची जियम जियो खाइ दउची आ ଆଚ୍ଛା ବାପା ଭଲ ଖାଦ୍ୟ କରିଛନ୍ତି ରେ हां ଇଏ ଭୁବନେଶ୍ୱର କୋରା ଖଇ ଦହି ବରା ଛେନା ନୟା ଗଡ଼ ଛେନା ପୋଡ଼ ଖାଇବା ଭାଇ ଭାଇ ମାରିବା ମଜାରେ ଆଜି ରାମ ହେବେ ରାଜା ये बारी पदा कर मुड़ी ढेंकानाल बरा ये बारी पदा कर मुड़ी ढेंकानाल बरा हरि बोल हरि बोल हरि बोल ये 5 लाख दिल भाईना ये यारी शाका कोरा भाई मारिबा मजारे आज राम हेबे राजा हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल
ଲେମ୍ବୁ ବିଳମ୍ବ କରିପାରୁନି ଆମ ଜାଗାରେ ଆଉ ଯଦି କିଏ ପଶିଥାଏ ବାପା ସବୁ ଅନର୍ଥ